आ जाए जी। देखो पाछा ने बैठा बैठा आंख्यां काटे जी, यारो गंगा जी गाय ने मींडगी, समझो, समझो मारी बात। पण आ तो देखो बियां घर को काम छे। दादागिरी वालो तो काम ही कोनी। एक दिन मैं सोतो थो तो कोई दौसा सूं फोन आगो। उणको रामोतार जी मीणा को। कहे भाई साहब, कहे 20 तारीख ने फ्री छो कांई? मको फ्री पड़्या था। कहे तारीख नोट कर ल्यो। तो साहब मने तारीख नोट करा दी। आपणे बडका बुढ़ा भी खेंचर, आपां भी खेंचां। कहे भाषा भाषा को सुणबा को बेजा फेर हो जाए। जणा रोजीना तो जावां था घरां सूं 7 बज्यां। अर बा 20 तारीख आई, खटी सुबह ही विचार होगो के मको यार टेम सर चाल्यां ही जोगाड़। तो साहब घरां सूं टेम सर ही रवाना होगा, दौसा सूं 10 किलोमीटर उरली तरफ रिया। एक मांके भगत कहे यार भाई साहब गाड़ी ने डाटो। मको क्यों? कहे होटल आगी, चाय पाणी पीस्यां। ना साहब साइड में लगा दी, बे तो बे होटल में बड़गा सारा का सारा। अर मैं तो गाड़ी में ही सो गो। एक थांकी नहीं हूँ, 60 एक साल को डोकरो। माथा माळे तो कोट मेल मेली, अर मने सोता ने अर आपणी भाषा में कांई कहे, कहे, ओ रे भाई, गाड़ी खा जायली। वो खाबा को नाम लियो, जणा मैं बैठ्यो को। हाथ जोड़ मको डोकरा कांई कियो? कहे गाड़ी खा जायली। मैं कियो रे 60 साल गेल ने दे दिया बाबा साहब। मैं 80 किलोमीटर आगा, अब 10 किलोमीटर में कांई खाय ली? जको दोन्यां के बांग जड़। जणा मांके आपणे सुरेश की जियां कोई समझदार आदमी आगो। अरे यार, कहे भाई साहब थे समझ्या कोनी। मको कियां? कहे थांके भी चक्कर पड़र आंटो पर प्लेटो ही बैठगो। ओ यां खेरियो जगह गाड़ी कठी ने जायली। अरे मको बाबा साहब, वो तो खा जायली, खा जायली लगा मेली 2 घंटा हो गई। मैं मको रे यार, वो तो दसमसी काम हो तो दिखा आगे भी। आगे गया थांकाला जी, आप बढ़िया आदमी। जाता ही चाय पाती कहे बैठो। जको च्यारूं पांचां ने लेण में बैठा दिया। एक भाई आयो पातळ देगो, दूसरो आयो बां में चावल गेरगो, तीसरो आयो बां पर बूरा। अब आपणे तो चावल बणावां जणा यां खाता भाई थोड़ा सा करजो घी घालां। यां ही खाता। यां दादागिरी सूं हमलो भरोसो यां ही खाता। हाँ। अरे एक 60 एक साल की डोकरी, एक रामजारा में घी घाल पहली नंबर मारो ले लियो के बेटो आं में फूटरो वही जिनकी बेसी। बाप वाली भाषा में आर मने कांई कहते? कहते, ओ रे भाई, कहते होद कर, कहते फूंक छोड़ूं। फूंका नाव सूं खड़ो होगो, पातळ ने छाती के चिपो ली। मको डोकरी, फूंक फूंक छोड़ो तो कोई बदवाड़ देख नी, कोई गटर देख। जो बोलबा को चक्कर तो पड़ी जाए।